अरे मौज है, जीरा कोई आई कोनी, भले दन पूरो खेत में बैठी रहूं तो कोई पूछे ही कोनी के भाई आज आई कोनी। भले भूखी वे तो तिरसी वे तो कोई पूछे ही कोनी। ये की करे? आ टाबर पावा अगला दन याद लाया, गाड़ी के केड़े चलावे, की करे? भाभी, तू आई री की? क्या तो लेके नी आणो तो पूरो दन बैठी रहूंगा या? तो तू राजन। भाभी, तू आई री? ए चार केतले बीजा दारी बाप दीकरी पुगाई पुगाई। आपे आई जो कोई जरे आई क्या? तू कह रो के गाड़ी चलावे? हूँ कह रो कि तो पापा रो काम। मोटर के केड़े लाया, गाड़ी के ठावे, की करे? अगला दिन याद आया, भाई, अगे हमें चला गाड़ी के है की? हूँ तो जो कदे पर जोन पछाणो की। प्रेस कर देखे कोनी गाड़ी की दी तने। टाबर तो है जो गाड़ी की हम रमे। प्रेस केड़ी? प्रेस केड़ी, कपड़ा एकदम नया दिखे माथे फेरने। हल बीजा निकले कपड़ा। हूँ तो हदाई कपड़ा नुआ सिरावा जको एक दन पेरो जूनी दिए, ए जलके उन, ए गाड़ी के माथे फेरे जके और इना नुआ कपड़ा होए। तो बीड़िया तो ठावा हूँ, जको मोटा तो कपड़ा तो मनो तो उतरा तो ठाई कोनी भाई। यो करे तुझे कपड़ा सा द्यो। अरे करे की है? ना क्या करना, थप्पड़ भाई मार। तो ओनो काम कोनी। ना अतरा दन ठाक होती नी। हटे राखो। अब करे प्रेस, थाना को जो है नी, प्रेस है, मौज है करो कपड़ों री बीड़ी वाला जो है मनो, भाई रा भला बीड़िया थी, मारा जो कि यारा जो। मनो अतरा दन ठाई कोनी, हूँ हमजो ही कोनी भाई, ए पेरने कपड़ों रा हाल न करे। हूँ जणा यारा कपड़ा जलके को कर रोज। अदा बरुआ यार बुस छीड़े ना, अन आंसू टका टक, मनो कईडे एडे मोटर के पेरने हाल निकले। ओ जो ओनो काम कोई माट कर कपड़ा मौज और प्रेस करो, थारा राखो पा। बड़ी प्रेस रा बाहर ना भरी दे। हाँ, अना भरी दे रे, हाँ, जो ओनो काम कर, डोला कानो काम कर। भाई रो, बीड़िया थे मारा जो, भला इयां रा जो, कमेंट में मनो बताया। तो मारे प्रेस कर दी, नहीं तने आपको कर कर। थे है मारे बड़ बोलिया। राम राम, धन्यवाद।